ज्या जेसो सो मन के मैं प्रचारक ललित एक्का, संत माता तेरेसा सेवाश्रम के संचालक। दुलारे आया बा भाई बहन मन, आज हमरे और मन ठिन पवित्र ग्रंथ के कुछ वचन के लेके आए हैं और ये वचन के सुनल बाद में रौरे मन गीत भी सुने पर, कारण के गीत में हूँ रौरे मन ईश्वर के वचन के रहस्य के बुझे पर। सेकर लगिन जे मन यूट्यूब देखा थे, से मन आखिरी तक देखा और बीच में देख के ना छोड़ा, कारण की पाछे रौरे मन यूट्यूब के जे मजा मिले तो के पावे नहीं पर। सेकर लगिन रौरे मन वचन भी और गीत के सुने लगिन आखिरी तक देखा और जे मन के बेस लगी से मन ये वीडियो के लाइक मारा, शेयर करा और सब्सक्राइब करा। जे मन हमार वीडियो के नया देखा थे से मन पूरा चैनल के देखे खोजा दे होले ललित का लिखा और चैनल के पावे पर। तो एखन हमरे मन और मन के बीच में जे वचन के रखे चाहत हो रौरे मन जे मन ठिन बाइबल है, बाइबल के धरो और खोलो। मैं एखन अध्याय पाद मन के बताबो और वचन के घोषणा करबो। धन्यवाद। तो जीवन बाइबल भाई रही दुलारे आया बा भाई बहन मन, रौरे मन बाइबल खोलो माती के सुसमाचार अध्याय 13 वचन संख्या 14 से 18 तक। जीवन बाइबल भाई रही सिमन खोलो माती के सुसमाचार अध्याय 13 वचन संख्या 14 से 18 तक। मैं एखन बाइबल के वचन की घोषणा कराता हूँ। ईसायास नबी के ई कहाल भविष्यवाणी सच में उमन के रूप रे पूरा हुआ थे। तोहरे सुनते रहवा मगर बुझवा नहीं, तोहरे देखते रहवा मगर तोहरे के नी देसी। कारण कि ई आदमी मन के बुद्धि रिठाई जा है, ई मन कान से सुने खोजेन, ई मन अपन आँख से लीन दे है। कहो ऐसे ना हो कि ई मन आँख से देख लो, कान से सुन लो, बुद्धि से बुझ लो और मोर आरा घुराओ और मोय उ मन के भला चंगा कर दो। मगर धैन हेका तोहर आँख, 16 पद में कहा थे मगर धैन हेके तोहर आँख, करण की वो देखेल और धैन के तोहर कान, करण की वो सुनेल। मैं तोहरे मन के सत्य कहा थो, तोहरे जे बात मन के देखा था से मन के काइनो झन नाबी मन और धर्मी आदमी मन देखे खोजात रहे, मगर उमन के देखे के नहीं पारलाई। और जे बात के सुना था से मन के सुने खोजात रहे, मगर उमन के सुन लाई नहीं। Hallelujah, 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 hallelujah. प्रभु की स्तुति हो, ईश्वर को धन्यवाद। प्रभु यीशु की स्तुति हो, प्रभु यीशु को धन्यवाद। पवित्र आत्मा की स्तुति हो, पवित्र आत्मा को धन्यवाद। Hallelujah, hallelujah, hallelujah. हे अब्बा परमेश्वर, आज के सुंदर वचन लगिन रौरे के धन्यवाद दवाते। ई वचन के मोर हृदय में जगाए रखो। Hallelujah, hallelujah, hallelujah. तो दुलारे अय्यबा भाई बहन मन, आज ईसायास नबी के ग्रंथ में पाठ रउरन पावे पर और आज ईसायास नबी के पवित्र ग्रंथ में जो लिखल है वो वचन मन घटा थे। यहाँ कहा थे तोहरे सुनते रहबा मगर बुझबा नहीं, तोहरे देखते रहबा मगर तोहरे के नी दिसी, कारण कि ई आदमी मन के बुद्धि रिठाई जाए। Hallelujah, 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 hallelujah. तो आज हमरे मन के वचन कहा थे, हमरे मन सुना थी वचन, ईश्वर के वचन सुना थी, लेकिन हमार जो देखा थी से सच्चाई के देखा थी, लेकिन हमरे ओके आँख नहीं दवा थी। यह लगी पवित्र वचन कहते, तोहरे देखते रहबा लेकिन तोहरे के नहीं दिसी, तोहरे सुनते रहबा लेकिन तोहरे के सुने ही नहीं होई। कारण के जब मेरे सच्चे जिनिस के सुना थी लेकिन उके हमरे उल्टिया काम करा थी। जेकर लगिन 15 पद में कहा थे, कारण की ये आदमी मन के बुद्धि को रेठाई चाहे। Hallelujah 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 hallelujah. ईमन के कान सुने नी खोजे, ईमन कान से सुने नी खोजे, ईमन अपन आँख के लून दे है। यहाँ वचन कहा थे, ईमन अपन कान से सुने के नी खोजे, ईमन अपन आँख के लून दे है कहा थे वचन में। आज हमरे मन पूरे विश्व में देखा यह प्रकार के वचन में आदमी मन काम करत है। कारण कि हमरे देखा थी सच्चे जिनिस के जाना थी लेकिन हमरे ऊपर उल्टिया काम करा थी। और हमारे मन में हूँ हमरे मन सुना थी कान में, लेकिन सुनते हुए भी हमरे मन के सुने ही नहीं हुआ थे हमारे कान में। यह कि आज हमरे मन की भविष्यवाणी जो ईसा नबी कह रहे वो पूरा हुआ थे। दुलारे आया बा भाई बहन मन से कल लेकिन चलो आज हमरे मन ये वचन के सुना कहा लेकिन ये वचन है हमरे मन किसे कहा थे। यहाँ बताते मगर धाई के तुम्हारा कारण कि वो देखे। Hallelujah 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 hallelujah. यहाँ वचन कहते मगर धाई के तुम्हारा कारण कि वो देखे और धाई के तुम्हार कान कारण कि वो सुने। Hallelujah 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 hallelujah. Yeshu Christ कहते धाई के तुम्हारा जे आई को देखे, धाई के तुम्हार कान जे आई कान सुने। लेकिन आज हमरे ईश्वर जे आँख और कान के बनाला है वो आँख और कान के हमरे मन ईश्वर लगिन व्यवहार नहीं कराते। ये लगिन कि रौरे मन ठिन में एखन वचन के यदि पूरा रखबो होले समय के अभाव होई। कारण कि हमरे आँख में देखी सच्चे जिनिस के कोनो के देखी लेकिन उके हमरे में बुरे में बदलाए देला। यह के यीशु क्रिस्त जैन के कहा था और कहा था कारण कि आदमी मन के बुद्धि को रिठाए चुके। Hallelujah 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 hallelujah. तो सकल लेकिन ख्रिस्त में दुलारे आया बा भाई बहन मन आई हमरे मन के सच्चाई के देखे कहे, सच्चाई के सुने कहे और सच्चाई लगे लड़े कहे। जहाँ सच्चाई है तहाँ अंधकार के शक्ति नहीं आवेला, जहाँ बुरे है तहाँ बुरे के फल फलेला। इके हमरे सब मन जना थी। तो सेकल लेकिन आई हमरे मन हमार दिल जे रिठाई चुई है, कठोर बन चुई है और सब आयो बा भाई बहन मन हमरे खन पूरा कठोरता बन चुई है। सेकल लेकिन हमरे मन ई वचन के और से ई वचन के लेके जे गीत के रौरे मन लगे रखा थी, ये गीत के भी रौरे मन सुनाओ जरूर और ये गीत में रौरे मन भाग भी लेजे पड़ाओ। ये गीत वचन के आधार में जोड़ाल जाए। ओहरे मनवा दिल तोर कतना कठोर रहे और मन तोर कतना निठुर रहे, ई प्रकार के गीत है। जैसे न वचन हमरे के कहा थी आदमी मन के बुद्धि रिठाए जाए कठोर हो जाए कहे। तो सेकंड लगिन आज हमरे मन लिखन यह वचन के आधार में जे गीत के रखा थे रौरे मन लगिन उके रौरे मन सुनाओ। इकर साथ में मैं रौरे मन लगिन और एक ठो वचन के रखा था गीत गावे के आगे रौरे मन ये वचन के भी रौरे मन सुने पर आओ। कारण कि जे यीशु ख्रिस्त हमारे बीच में अलाई वो हमरे मन के विशेष तौर से पवित्र आत्मा से भरे खोजलाई और पवित्र आत्मा हमारे जीवन के केंद्र बिंदु बनेला। जैसे माती के सुसमाचार में यहाँ लिखे 10:28 में 10:28 में उमन के ना डरवा जेमन गतार के मैर मोराई मगर आत्मा के मोराई के नहीं परे, लेकिन उके डरावा जे गतार और आत्मा दियो के नरक में सर्वनाश करे पारेला। जे गतार और आत्मा के नरक में सर्वनाश करे पड़ेला। Hallelujah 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 hallelujah. कारण कि हमरे ईश्वर के खन नहीं डराते और जे मन ईश्वर के डरे मन ठन सच्चाई है। हमरे के ईश्वर के डरे के जे गतार और आत्मा के नरक में जलाए पड़ेल सर्वनाश करे पड़ेल उके डरा हमरे। तो चलो आज हमारे ई वचन के आधार में ईश्वर के हूँ भय रखे के लगिन कोशिश रखब, ईश्वर के डरा, कारण कि वो महान परमेश्वर है, वो आदि पुरुष है, यहोवा का परमेश्वर है, वो भीषण परमेश्वर है। से का लगिन आज हमरे मन के डराए के है और हमार दिल के कठोर बनाए के रखे। एकरे बारे आज हमरे मन और मन छोटे गीत के पेश करा थे। वीडियो के देखते रहो, गाना सुनते रहो और गाना के आखिरी में मैं रौरे मन के जरूर हमारा कॉन्टैक्ट नंबर के देबो। तो एखन हमार गीत के हमरे शुरू करत है। रौरे मन हमार संगे गीत के भी गावे पर आप, सीखे पर आप और जाने पर आप। हरे मानवा तोर दिल कैसन कठोर आहे, तोर मान कैसन निठुर आहे। हरे मानवा तोर दिल कैसन कठोर आहे, तोर मान कैसन निठुर आहे। गिरजा गिरजा कैसला गिरजा नहीं जैसला, गिरजा गिरजा कैसला गिरजा नहीं जैसला। हरे मानवा तोर दिल कैसन कठोर आहे, तोर मान कैसन निठुर आहे। हरे मानवा तोर दिल कैसन कठोर आहे, तोर मान कैसन निठुर आहे। बाइबल बाइबल कैसला बाइबल नहीं पढ़सला, बाइबल बाइबल कैसला बाइबल नहीं पढ़सला। हरे मानवा तोर दिल कैसन कठोर या, तोर मान कैसन निठुर आहे। हरे मानवा तोर दिल कैसन कठोर आहे, तोर मान कैसन निठुर आहे। वचन वचन कैसला वचन नहीं सुनसला, वचन वचन कैसला वचन नहीं सुनसला। हरे मानवा तोर दिल कैसन कठोर या, तोर मान कैसन निठुर आहे। हरे मानवा तोर दिल कैसन कठोर या, तोर मान कैसन निठुर आहे। प्रेम प्रेम कैसला प्रेम नहीं करसला, प्रेम प्रेम कैसला प्रेम नहीं करसला। हरे मानवा तोर दिल कैसन कठोर आहे, तोर मान कैसन निठुर आहे। हरे मानवा तोर दिल कैसन कठोर आहे, तोर मान कैसन निठुर आहे। दया दया कैसला दया नहीं करसला, दया दया कैसला दया नहीं करसला। हरे मानवा तोर दिल कैसन कठोर आहे, तोर मान कैसन निठुर आहे। हरे मानवा तोर दिल कैसन कठोर आहे, तोर मान कैसन निठुर आहे। क्षमा क्षमा कैसला क्षमा नहीं करसला, क्षमा क्षमा कैसला क्षमा नहीं करसला। कैसन कठोरिया तोर मान कैसन निठुरिया हे। अरे मानवा तोर दिल कैसन कठोरिया तोर मान कैसन निठुरिया हे। तो हमारे गीत के रौरे मन सुनली वचन के आधार में जे गवल गलक और दिल के कठोर ना बनाऊं, मन के निठुर ना बनाऊं। ईश्वर के बनाए है दिल आत्मा शरीर इके ईश्वर लगिन रौरे दो। आने वाला पीढ़ी लगिन रौरे मन धान के जमा करो, कारण के आने वाला पीढ़ी रौरे मन के प्रेम दया क्षमा के संपत्ति के are जाबाई और रौरे मन लगिन काम करबाई हो मन रौरे मन लगिन विनती करबाई। जब रौरे मन और हमरे सब मोर जब आने वाला पीढ़ी लगिन ये धान काम करी। तो इतने कह के इसके हमारे वचन और गीत जे रहे से के समाप्त कराती आखिरी कराती। जे मन हमारे आश्रम संगे जोड़ा है खोजाती तो मोबाइल नंबर लिखो 9938287263 और एक फिर 9938287263। यह नंबर से रौरे मन हमारे संगे संपर्क करे परब और आश्रम संगे रौरे मन जोड़ा है परब। धन्यवाद। जय यीशु।